સુરતથી સમાચાર સામે આવી રહ્યા છે। સુરત મનપા દ્વારા સીલ મારવાની કામગીરી યથાવત છે। ફાયર એનઓસી અને બીયુ પરમિશન વગરની મિલકતો ઉપર તવાય કરમ આવી કતારગામ વિસ્તારમાં ટેમ્પરરી શેડ મુદ્દો ઉઠ્યો છે। ભાજપના નગરસેવક નરેન્દ્ર પાંડવના અધિકારીઓ સામે આક્ષેપ ઉભા થયા છે। અધિકારીઓ દ્વારા કોઈપણ જાતની મંજૂરી વગરના શેડ બંધાવાયા છે। જવાબદાર અધિકારીઓ પર કાર્યવાહી કરવા ફરિયાદ નોંધાઈ છે। અધિકારીઓની ભૂલોને લઈ નાના માણસો હેરાન થઈ રહ્યા હોવાનું પણ કહેવામાં આવ્યું છે। અધિકારીઓ દ્વારા કોઈપણ વગરની પરમિશન વગર જ કે શેડ ઉભા કરવામાં આવ્યું હોવાનું હાલ સામે આવી રહ્યું છે। સુરત મનપા દ્વારા સીલ મારવાની કામગીરી જોકે હજુ પણ યથાવત છે। અધિકારીઓની ભૂલોને લઈ નાના માણસો હેરાન થઈ રહ્યા છે। બીયુ પરમિશન વગરની મિલકતો ઉપર તવાય બોલાવવામાં આવી રહી છે। કતારગામ વિસ્તારમાં ટેમ્પરરી શેડ મુદ્દો ઉઠ્યો છે। गेम जोन में अग्निकांड की घटना बाद सूरत मनपा द्वारा ठेर ठेर बीयू परमिशन और फायर एनओसी न होय तेवा एकमों ने सील करवामां आवी रह्या छे। छेल्ला 10 दिवसथी आ कामगीरी हाथ धरवामां आवी रही छे। टेक्स भरता लोकोनी मिलकतोने सील करवामां आवी रही छे। शैक्षणिक संकुलो पण सील करवामां आवी रह्या छे। त्यारे टेम्पररी स्ट्रक्चरनो मुद्दो सूरत मनपामां फरी एकवार गाज्यो छे। खुद भारतीय जनता पार्टीना नगरसेवक नरेंद्र पांडवे पण आ टेम्पररी स्ट्रक्चरनो मुद्दो उठाव्यो छे। टेम्पररी स्ट्रक्चर कई रीते रातोरात बंधाई गया, कया अधिकारीओनी भूमिका टेम्पररी स्ट्रक्चर बनाववामां छे, शा माटे योग्य मार्गदर्शन धंधार्थीओने नहीं आपवामां आव्युं, आवा सवालो उठी रह्या छे। खुद मनपाना भारतीय जनता पार्टीना नगरसेवक नरेंद्र पांडवे पण कमिश्नरने फरियाद करी छे अने खेतीनी जमीनो पर रातोरात आवा टेम्पररी स्ट्रक्चर बनी गया छे। त्यारे आगामी समयमां कलेक्टरने पण फरियाद करवामां आवनार छे। सीधा आप दृश्यो जोई रह्या छो, ठेर ठेर आवा टेम्पररी स्ट्रक्चर बनी गया छे। हाल तो मनपा द्वारा सीलिंगनी कामगीरी हाथ धरवामां आवी छे, परंतु सवालों अहींया जरूर उठी रह्या छे। टेम्पररी स्ट्रक्चर बनता पहला ज अधिकारीओए शा माटे आवा बांधकामो उपर रोक न लगावी, कया अधिकारीए आ टेम्पररी स्ट्रक्चरनी आकारणी करी अने कया अधिकारीए अहींया व्यवसायीओ वसूलवानी सत्ता आपी, परंतु आखरे भोगववानुं तो नाना माणसोने आवे छे। मनपाना अधिकारीओ क्यांक ने क्यांक सटकी जाय छे। हवे तमाम जग्याए सीलिंगनी कामगीरी हाथ धरवामां आवी छे अने ठेक ठेकाणे धंधार्थीओना धंधा उपर सील मारवामां आवी रह्या छे। त्यारे एक बेरोजगारीनो मोटो प्रश्न उठी रह्यो छे। लोकोने योग्य मार्गदर्शन आपवुं जोईतुं हतुं के आवा टेम्पररी स्ट्रक्चर बनावता पहेला फायर अने बीयूनी मंजूरी लोत, परंतु अधिकारीओ क्यांक ने क्यांक पोतानी भूमिकाने लईने आवा टेम्पररी स्ट्रक्चरोने आडेधड़ छूटो दौर आपवामां आव्यो अने हवे घोड़ा छूटी गया बाद तबेले ताळा मारवानो गाढ सर्जाई रह्यो छे। आप जोई रह्या छो डभोली विस्तारमां आवेला जे विशाळ कम्पाउंडमां अत्यारे टेम्पररी स्ट्रक्चरो खड़काई गया छे अने हाल तो सीलिंगनी कार्यवाही करवामां आवी रही छे। त्यारे सीलिंगनी कार्यवाही करता नाना अने मध्यम वर्गना लोकोने पोताना धंधा बंध थता बेरोजगारीनो प्रश्न सतावी रह्यो छे। सीधा आप दृश्यो जोई रह्या छो, अधिकारीओ पर सूरत मनपा कमिश्नर पगला क्यारे भरशे? अधिकारीओनी सीधी जवाबदारी छे। अधिकारीओए आंख आડા કાન કર્યા છે અને પ્રજાને હવે ભોગવવાનો વારો આવી રહ્યો છે। ત્યારે ધંધાર્થીઓ પણ કહી રહ્યા છે કે ચોક્કસ અધિકારીઓ પર કાર્યવાહી થાય। નરેન્દ્ર પાંડવ ખુદ ભારતીય જનતા પાર્ટીના નગરસેવકે પણ મુદ્દો ઉઠાવ્યો છે। જવાબદાર અધિકારીઓ પર પગલાં ભરવામાં આવે અને વિપક્ષના નેતા પાયલ સાકરિયાએ પણ